हेलो गाइस, गुड मॉर्निंग सभी ने। आप सब कैसे हो? उम्मीद करां आप ठीक होगा। आज का नया व्लॉग में आपको स्वागत है। और अब मैं बना रही हूँ करेला की सब्जी। भाई इधर मैंने चढ़ा दियो तेल और ये मेरा करेला धो के ले आई, नमक में भी भिगो के रख दिया था। अब इनने मैं धो ले और अब बनाऊँगी करेला की सब्जी। चालू कर दी। हेलो गाइस, तो आज मैं है ना करेले की सब्जी बना रही हूँ। क्या है? बोल दे, बोल दे तो क्या करना है? क्या? हैं? क्या? और ऐसे पट रही है। मम्मी, तू सुन। ये देखो। कितनी नहीं फट रही है। तो ये मेरी मम्मी है। हेलो, मैं अभी अभी नहा के आया हूँ। हम अब गांव में हैं, गांव में बना रहे हैं। चलो मैं आपको किचन का टूर करवाता हूँ। तो ये देखो, हेलो, ये रहा मैं। ये देखो, ये हमारा पूरा किचन है पीछे से, मतलब ये पूरी हमारी स्लैब है। अबकाल अपन मोल तो नींबू ना खरीदे है ना, अपना प्लाट का ही नींबू सी ना ये, ऐ सीजन में ले आए ही कोन्या। बन के तैयार, एक नंबर टेस्टी टेस्टी सब्जी बनी है। देखो भाई, खाणा में कैसी लगे हैं, देखण में तो बढ़िया लग रही है। भाई, करेला बन के हो गया था रेडी और अब मैं बनान लाग गई थी रोटी। और भाई, मैं अब आटो छान दियो और मैं फटाफट बनाऊंगी रोटी। और अब मैं बना रही हूँ चूल्हा पर रोटी, क्योंकि भाई करेला बना कई देर लाग जाए सै, तो मैंने कई देर हो गई थी किचन में खड़ा हुए, तो अब मैं आराम से बैठ कर चूल्हा पर रोटी बना लूँ हूँ जल्दी से। और फटाफट मैंने लगा दियो आटो और अब आटो So then, why? भाई जल्दी जल्दी मैंने सारी रोटी बना ली और रख दी और अब मैं खाण लागी थी रोटी और जल्दी सी रोटी खा ली थी भाई। और आज हम आए थे म्हाने गुड़गांव और अब हम चाल पड़े थे। दोनों बालक उदास था भाई, गांव का 3-4 दिन के सप्ताह हो गए थे भाई गांव में रुके, तो बालक दोनों उदास हो रहा था। और भाई अब हम चाल पड़े था और बस में बैठा, देखो भाई बाहर को व्यू कितना अच्छा आ रहा है, पर भाई आज मन उदास तो, क्योंकि भाई गाँव मां से आवां जब मन उदास तो हो ही जाए सै। तो भाई अब हम आ गए थे रेलवे स्टेशन पे और अब भाई गाड़ी को टाइम हो रहा था ट्रेन को, तो भाई हम फटाफट जा रहा था ट्रेन में बैठण खातर। और अब फटाफट हम, मैं अर यम्मी पीछे पीछे था और भाई मैं अर यम्मी जल्दी जल्दी चल रहा था, क्योंकि भाई ट्रेन चालण वाली थी, तो भाई हम जल्दी जल्दी गया और फिर आखिर ट्रेन में बैठ ही लिया। और भाई समर थोड़ी थोड़ी मेरी वीडियो शूट कर रहे थे और मैं समर ने कह रही थी, "बाय बेटा, हम तो जा रहे हैं।" और भाई हम आप बैठ लिया ट्रेन में। और यो सै गुड़गांव आणा के बाद दूसरा दिन को टाइम। और आज थी भाई छठ पूजा और वरे भाई वरे सी बिहार साइड का बहुत ज़्यादा है, तो भाई सब धूमधाम से छठ पूजा बनाई सी। तो भाई आज सबकी तो रौनक हो रही थी। तो भाई मैंने आज तक देखी ना थी छठ पूजा, तो आज मैं देखण खातर आ गई थी, क्योंकि हमारे पास में ही घाट लग गया है, तालाब सै बड़ो सारो, और वो में ये पूजा करया करी। तो भाई आज हम शाम ने देखण आ गया था। और देखो भाई मेलो ही भर रह्यो सै, सब भाई पूजा करके घर जान लग रहा था, क्योंकि हम भाई आण में भी लेट हो गया था, पर आज तो भाई देख के आवांगा, लेट हो जाए। और देखो भाई कितनी भीड़ लाग रही सै भाई, ये बहुत धूमधाम से मनाई छठ पूजा। और छठ पूजा को सबसे बड़ो पर्व रह सै, ये अपना बालक और का खातर करी सै भाई यो व्रत। और मन्ने ज्यादा कुछ पतो भी कोनी है का इतना ये बारे में, पर भाई बहुत धूमधाम से मनाई। देखो सबकी तो मेलो लाग रहो सै, रौनक हो रही थी एक नंबर की। एक नंबर। देखो लाइट ही लाइट, झूला भी लग रहा था और सबकी तो चहल पहल हो रही थी, इतनो जबरदस्त मेलो भर रहे थे कि एक नंबर को। देखो भाई। और झूले बहुत सारे लगे बहुत थे। सारे झूले लगे हुए थे। हाँ। देखो भाई, अब मैं और प्रिया आ गया था मेला में भाई देखण खातर। देखो भाई तालाब को नजारो कितनो बढ़िया है। और बहुत बड़ा तालाब था। पानी में खड़ी होके पूजा करया करी, उगता सूरज की और डूबता सूरज की। देखो भाई कितनो मस्त व्यू आ रह्यो सै। और शाम को हो रह्यो सै, 5:45 को टाइम हो रह्यो सै, कितनो मस्त एक नंबर को व्यू आ रह्यो थो भाई। और देखो भाई, और पूजा करे तो कति ठंडा पानी में खड़े हुए सै भाई। देखो या लेडीज खड़ी या पूजा कर रही है और इतने सूरज ना छिपे ना, इतने ये हमें खड़े भी नहीं सी। और 5 बजे से 6-7 बजे तक। हाँ। और आज ये सुबह और भी ये आएंगे 4 बजे, बहुत ज्यादा बड़ा तालाब है और सारे लोग सर्कल बना रखा था। खड़े होंगे भाई, पूजा करेंगे। इतनो ही पतो सै भाई, देखो मन्ने ज्यादा कुछ पतो भी कोन्या, और जो पतो सै वो मैं आपने छोटी छोटी बता दी। और देखो भाई कितना मस्त वो, और बहुत बड़ा तालाब था, बहुत। छोटा छोटा बालक, बहुत ज्यादा बड़ा। बहुत सारी भीड़ लाग रही थी। देखो भाई, और सर्कल बना हुआ तो पूरा ज्यादा ही ज्यादा लोग थे। हाँ, देखो, देखो, अब ये भाई पूजा करे सै का परिवार वाला सी, और ये का पैरां में के धोखा रहे सी, पानी गिर रहे सी। और एक लड़की भी है, वो भी पूजा कर रही है। अच्छा, देखो भाई। इतना बड़ा तालाब हमने जिंदगी में भी नहीं देखा। अच्छा। देखो, लाइटें ही लाइटें हैं, चारों तरफ डेकोरेट कर रखा है। और एक स्कूल भी है। हाँ, बहुत बड़ा तालाब है। ये है भाई यम्मी, यम्मी है ना, आज भाई मेला मां से खरीद के लाई थी। Kitchen set. नहीं, वो डॉक्टर सेट खरीद के लेके आया था भाई, एक अंकल जी ने दिलाया था इन्हें और नक्शु ने। और भाई अभी अपना डॉक्टर सेट से खेल रही थी और बार बार मन्ने भी गोली दे के जा रही थी कि मम्मी देखो, लो आप, ये आपके लिए गोली है, मैं आपको चेक करती हूँ। बार बार भाई या चेक करा जा रही थी। और यम्मी देखो भाई, अपना किचन उसे क्या है ये डॉक्टर सेट, इससे खेल रही है। और अब इसके है ना ये टेबलेट दे रखी है, जर्म्स की गोली है ये, तो इसको निकालने लग रही है और इससे निकल नहीं रही। देखो भाई, अब इसकी ये है ना चश्मा, ये भी बार बार टूट रही है। ऐसा इसका डॉक्टर सेट लेके आई है भाई, देखो। और बार बार, बार बार निकल जाती है इसकी चश्मा की डंडी। फिर बेचारी कई देर तक गल लगी रहती है, गल। और मैंने कह रही थी, "यम्मी, यम्मी, ले मैं जोड़ूँ।" जब कह सै ना, मैं अपना आप ही जोड़ लूँगी। भैया मैंने जोड़ री सै, जोड़ी सै ना, ये लाग री सै या, है ना? बार बार टूट रही है चश्मा। देखो भाई, लगा ली आखिरकार यम्मी ने। देखो, आडी टेढ़ी भाई जैसे लगी, लगा ली यम्मू ने। और देखो भाई, नाक पे धर रखी है। यम्मू है भैया को नाम, या बहुत गुस्सा करे सै भाई। देखो भैया, अब ये जर्म्स निकाल निकाल के खाने लग रही है। और कितने भी जर्म्स खा लो, मैं पेट भर के खाऊंगी। वो डॉक्टर सेट दिखाने लग रही है और चश्मा लगा के भाई, फुल डॉक्टर उसमें आ गई है। आज देखो भाई, कितनी देर से लग रही है। हाँ। गोली निकालने से, जिससे निकल नहीं रही। कितना भी टाइट कर लो, हंसी आती है बस मेरे का। और देखो भाई, आखिरकार है ना, गोली देखो, मुंह भी पाड़ रखा गोली के चक्कर में। वो भी देखो कितनी अच्छी लग रही है। देखो भाई डॉक्टर, ये चश्मा कितनी प्यारी लाग रही है बेटी के। और भैया आपने यो व्लॉग कैसो लाग्यो भाई, जैसो भी बनो, आप लाइक करया करो, शेयर करया करो, सब्सक्राइब करया करो। और मेरी बेटी को देखो भाई, कितनी प्यारी लग रही है, डॉक्टर सेट का वे लगा रख्या सै। और भाई आप है ना चैनल ने सब्सक्राइब कर लो भाई, मेरा 1000 सब्सक्राइब करवा दो, रिक्वेस्ट है आपसे। और आपका ने व्लॉग अच्छो ही लाग्यो, चैनल को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। Thank you. Bye. देखो भैया।